तो जय जोहार संगवारी हो। तो कैसे आप मन? मस्त हो संगवारी हो। मैं हा लइका के लिए लेके आए संगवारी हो स्वेटर, ये जैकेट टाइप है संगवारी हो, थोड़ा देख सकत है जी। और लेदर है एकर अंदर में, क्वालिटी तो अच्छा है संगवारी हो। और अच्छा लगत है कि बोलत रहिस कलर थोड़ा नहीं जाथे कि देख तो ले तो कैसे है। अब पहिने में पता चलही कैसे हे तेहा। हाँ। अउ फिर मोर पसंद नहीं आवत हे। पसंद नहीं आवत हे? काहे? मैं कहूँ तैसना वाला स्वेटर नहीं लाहेच ना। हाँ, हैं? का नहीं लाए हन? वो स्वेटर ला नहीं लाए हो बस। दिखा के इसे तो पकड़ के दिखा ना जी। ये दे, अच्छा हवय कि नहीं संगवारी, बर जरूर कमेंट करके बताहा, कतका सुघर दिखत। वो कलर रहिस एक ठी जाने, तेन हा वो ऐसे ऐसे दागी दागी पड़ गई है, ऐसे ऐसे है। अब पहिनबे ना तभी देखबे। ठंडा ठंडा लागी तैसे लगे, छू तो। तो बाहर कैसे कैसे एकदम सही में टूरी मन के दिमाग है ना, घुटना में रहिथे, तैसे सही बात है। अउ तुम्हार दिमाग है? हमार दिमाग दिमागे में रहिथे। तरी में रहिथे। तैसे धन ऐसे ऐसे पकड़, बढ़िया है, तिल देख। देख, और फुल ब्लॉग देखना है संगवारी हो कल के ब्लॉग में। आज ही अपन जावा जल्दी जल्दी नहीं, देखा। एकर कलर भी अच्छा नहीं लगत मोला। देख एती। कैसे है? अच्छा नहीं है। नहीं है तो लेवा संगवारी में ब्लॉग ला खत्म करत हन। मोर बर आने स्वेटर लेके आही, तेला देखावा संगवारी हो, अभी नहीं है, मोला अच्छा नहीं लगे। भाई। आजकल का कलर भी अच्छा मोला नहीं लगत हवा। मत लगा, रहे दे भाई इसमें।